విఘ్నేశ్వరని గజముఖదారుతి ಬೇಗನೆ ನೀವು ಬೆಳಗಿರಿ ಹಾರತಿ ತೀರ್ವಾಗೆ ಹರಹ ಓಂ ದೇವಾದಿದೇವಾಯ ಪ್ರಸಖ್ಯಃ ಸಾಹಿನೆ ನಮೋ ವಯಂ ವೈಶ್ರವಣಾಯ ಕೂರ್ಮಹೇ ಯಶಿವೋ ನಾಮರೂಪಾಭ್ಯಾಂ या देवी सर्वमंगला तयो संस्मरणार्थं सां सर्वतो जय मंगलम मंगलम श्री गुरु पीठाचार्य मंगलम श्री गुरु पीठाचार्य यति सति सेविता श्रुत जन पोषक रतिपति पितनुता श्रुतिघातीधा मंगलम श्री गुरु पीठाचार्य शिवमुखाजातने शिवलिंगदातने शिवमुखाजातने शिवलिंगदातने शिवनिगितादिकने भवभयहरणे मंगलम श्री गुरु पीठाचार्य ओम यज्ञेन यज्ञमयजन्तु देवाः तानि धर्माणि प्रथमानि यासन् देहनाका महिमानसतन्तः यत्र पूर्वे सात्याः सन्ति देवाः ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनं सन्निभं बुद्धिभूतं तु लोकेशं तं बृहस्पतिं प्रणमाम्यहम् हरः ॐ गणानाहन्त्वा गणपतिं ववामहे कविं कविनामोऽस्मस्तों देशराजां ब्राह्मणा ब्राह्मणस्पता आनश्रीर्वन्नोतिष्ठिरसाधनं सुमुहूर्तमस्तुः सुप्रतिष्ठितमस्तुः श्री महाशक्ति गणपति सेवा समिति కొండహಳ್ಳಿ గ్రామದ సమస్త గ్రామಸ್ಥರು ಆಗ ಭಕ್ತ ಮಹಾಶಯರು ಮಹಾಗಣಪತಿ ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಜಪೆ ವಿನಿಯೋಗ ಶಿವ ಸಾಂಭಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ जय जय नमः पार्वती शिव हर हर महादेव सांभजय नमः पार्वती शिव हर हर महादेव महागणपति को जय महागणपति को जय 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 नमः पार्वती पति हर हर महादेव यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तरा कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे शिरसाष्टाङ्गः